बाप रे बाप। जना तक कि सही बुढ़िया हमार कहत रहे, सही बुढ़िया कहत रहे कि ये पतोहा गोबर गोइठा करे सीख, भैंस गरु राख। हम कही हटाई न मम्मी जी का भैंस गरु आ गाय भैंस रखे के बस उठो के गोबर काढ़ी तो हमार हाथ दू बेरा महके खाइल पियल ना होके। आए आज सही कहाला कि आज मम्मी जी के बतिया मान गई रहती न तो दिनवे ना देखे के पड़। आज बताओ गैस आसमान छुआ लेगा। ए देवर बबुआ का भौजी हेने कहाँ चा गाड़ी वगाड़ी लेके हो? और रउए की यहाँ जाते रहनी भाला तो भेटाइए गुई। हमरा के है? हाँ जी। हमारा से कौन काम बा हो? आ काम पड़ा तबे तक केहू पूछेला, तब तक केहू पूछेला ना। तो कमावे बताओ तब। आ कनी है ना हाँ कि तन सरिये मिले दू तगड़ी गोबर तन दे देती हमरा के काम बाटे। गोबर? हाँ। आ तू का करबू गोबर हो? आ कुछ कामे बताबे ना। अब काम कौन काम बता तो मैं घर लिपल पोतल मैं प्लास्टर अस्टर कोइल बा टाइल्स लगल बा तो तू का करबू? एगो रहला कि चलो गोबर ले तनी घर पोते खातिर तो तार कुल व्यवस्था बटलही बा तो गोबर का हुई हो? अरे उहे तो हाथ महके के पाछे हम अपन मरद से कुल रंगवा पोतवा के टाइल्स लगवा देले हई, लेकिन उहे ना बतवा फेर आ गई। ओ का द्वार लिपे के बा का? अरे ना जी। हाँ गुहारा पारे के बा। गुहारा परबू? तब का तू गुहारा परबू हो? औरो ना तका ई आ पेटवा बा तो भेटवा ओकर से करही के न पड़ी। ई कहे गुहारा परबू हो? आ का करी मोदी जी जौने फ्री में गैस दे के मैं मेहरन के मन सहका देना। हाँ अब गैस आसमान छुअता। सही हमार बुढ़िया कहत रहे कि भैंस गरु राख रे कनिया, बाकी हम ही ना रहबो कैलिस तो मैं बेचवा वचवा के ठीक करवा दे। लोग हाथ महकता हो कहत लो जा कि लागे मेकअप पर धुआं मरिया हो जाई हो, हम गोर बनी राजा करिया हो जाई हो। आए तो गैस पर कइले बजे तो धुआं फेरला लागी धुआं आ फेर ना करिया खूब बुझा। आज तक जाना तनी खाली 2-3 दिन दे दे, खाली 2-3 दिन हमार गोबर केहू के दियाले वाला ना। हमार मेहरारू बिया कि पाथी आ अपने के रखी हमार जनते बोल के गैस पर खाना बनेला ना। तो 2 दिन के खाली दे दे। 2 दिन का? हाँ एको दिन का ना। अगर तारा गोइठा लेवे के बा तो 1500 का एगो घर और मिलता। 1500 का 2000 के कब तब हम ले लेब। तो चला लेकिन खाली तनी भैया पैसा 2 दिन में विदा करतन ना तो ले ले तनी आ सुनी ना तंची खाली आज भर दे देही। वो देखो भैंस के गोबर से दोस्ती ना ठीक ना। चल तारा के जैसे तो जना तक हीरा मोती है गोबर। हाँ, वो हीरा मोती हो गइल बा आज का डेट में। आज का डेट में हीरा मोती हो गइल बा हो। गैस पे बड़ा स्केल वजह लेबे कोई तो 1500 में गोबर ले ले 3 महीना चली। गैस कितना का हो गइल बा? 3500-3000। बाप रे बाप तो ओकरा सौधवे न लगता। ले लेबू तो 3 महीना खाना बोलबू गैसवा में 1 महीना जा तनी गांव में जेका 2 तगड़ी गोबर दे दी ओकर न जाके खोजाए लगल। पहले तो गैस खोजा तो लब गोबर खोजाए लगल बा। अरे तो जे 2-4 दिन खातिर देई ओकर न गोठा लेब कि तहार काहे खातिर लेब? हाथ मौके लागी देखियो। अब का करी साला जे करना बोले के उ बोलत आवे आज। हैं ई दिन ना देखे के पड़त काहे खातिर। सही कहत रहे हमार बुढ़िया, लेकिन हम ही बुढ़िया के बतिया ना मननी। आज देखो पटनिया पर एगो घोरौए फेंक देते त कब मौका मोहाले काम करी त ना। अब मरद से जा तनी पैसा छोड़वाई तब ना। आ मुआना गैस यही घरी ओरा के रहल है एकर वो धोखे देले बाटे।